माझ्या भावाने आपवलेलो ते बँक ऑफ बडोद्याच्या बँकेकडे भाऊ गाडी घेऊन गेलो त्याचे बुडल्यान माझे दोघे झील गेले गाडी धुवपाक जाल्यार ते पण दोगदा दिले माझ्या भावाक मदीं बसयलो आनी भावा गेलो नाही आमकां माझ्या भावा झिलांनी सांगला म्हणजे काकाक कोण घेऊन गेला पूण आमी सगळे आमच्या फ्रेंडाक जपयलो आनी गेलो बोमान ना मग तेका कोणाक विचारला कोणी येलो रे अमक्यान येलो म्हणलो तेजो फोन नंबर घेतलो आमी फोन नंबर घेवन तेका फोन केलो तो उलो आपले कडेन आसा आमी थंयला म्हणलो आमकां 1 लाख रुपया दिवं मागीर तेणी तेका आमी सांगलो 1 लाख रुपया आमी दितो आनी येतो म्हणून केलो आनी आमकां हो पावलय आमी म्हटलं हेलय तसो आमच्या भावाक हाड तुजे पयशे व्हर येते म्हणलो पयशे व्हरांक आनी तूं येवकच ना मागीर आमकां कोणी एकल्यान फोन केलो तुज्या भावाक गेलो आनी तेंच्यांनी सकयल उडयलो ना मारून